यही चैत के महीना में सोनू बाबू कहो सुधाकर जी बोला। एगो औरत वियोग में अपन अमृत के फूल लगौले भी कहते राजा जी का लगौले बिया तू तो जाके अपने ड्यूटी में बिजी बाड़ो तो का करी? तारा पता बा कि खेत खरिहान में के सारा फसल पाक गइल बा कैसे पिटाई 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 ए राजा जी हाँ। देवर बा जौन कौन रहल मुश्किल कर देले बा का कर दिले बा ना कोनो काम करता ना कोनो धाम करता चिंता मत कर सब दुआर पर तीसी मसूरी खेसारी रखल बे एको दिन आके पिटत नहीं खे हम कहब कि रवा आई आ एकरा के दौनी क के रवा चल जाए आई कैसे कहतारी बाबूजी कैसे कैसे हो तीसी मसूरी कटली रहरिया ए राजा जी तो पिटला बिना बिगड़ता खेसरिया ए राजा जी तीसी मसूरी कटली रहरिया ए राजा जी अरे कटे दा कोनो दिक्कत नहीं है तीसी मसूरी कटली रहरिया ए राजा जी तो पिटला बिना बिगड़ता खेसरिया ए राजा जी चला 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 ए बाबू सोनू भाई हो ए टिंकू जी बोला सोनी के लाला सोनी भाई के जय हो अरे जी हो ए संतोष सम्राट जी छोटू भाई के ले ला दानापुर से रत्नेश्वर जी अवतारे चला चला ए अभिषेक अमित हो ताहरा तो मन नहीं करे घरे आवे के धन खरी हनिए में पड़ल बावे दावे के अरे ताहरा तो मन नहीं करे घरे आवे के धन खरी हनिए में पड़ल बावे दावे के हम खट देने अरे जिया हो हरिया ए राजा जी पिटला बिना बिगड़ता खेसरिया ए राजा जी डावला बिना बिगड़ता मसूरिया ए राजा जी अरे मारे रहा सुधाकर बाबू मारे रहा विशाल हो ए रोहतासी चला चला चक्की चला जीत के लगे अरे मारे रहा मास्टर मारे रहा चैत के लहर ले राजा महुआ चला राजू भाई के लगे अरे परमोध प्रेमी सैया कर कुछ उपाय एह साल हम के करा से मिसावाई अरे परमोध प्रेमी सहिया कर कुछ उपाय एह साल के करा से हम मिसावाई मुझे ना सुधा करो हरिया ए राजा जी बुझी टिटला बिना बिगड़ता खेसरिया ए राजा जी चला चला टिटला बिना बिगड़ता मसूरी